निमन जे शहर इस्लाम कोट खां अब्दुल हकीम खासकिली चूंड कनि था अयूब खोसे जूं सिटूं। गुलन खे चुमण जी हवा ते हलण जी इहा उम्र तुंहिंजे ककर थी वसण जी। नवां गुल फुटण जी नहीं आहे उणतुण इहा महक पधरी थधा सां खणण जी इहा उम्र तुंहिंजे ककर थी वसण जी। इहा माठ सरकश सखर जो नारो इहा मुर्क तुंहिंजी हवा आहे ॾखण जी इहा उम्र तुंहिंजे ककर थी वसण जी। संझा जो इहो केफ़ कूंजूं सुञाणनि इहा वेल तुंहिंजे वारनि छंडण जी इहा उम्र तुंहिंजे ककर थी वसण जी। ईअं केरु तो हिते सिवा तो खुमारे इहा ई अदा सितारा संजण जी इहा उम्र तुंहिंजे ककर थी वसण जी। फुटे तड़प थी का असुर जे अखियुनि में इहा महल तुंहिंजे आरिस भञण जी इहा उम्र तुंहिंजे ककर थी वसण जी। वठी वाट वेंदे मुड़ी पो निहारण इहा ई घड़ी आहे असांखे वढण जी। गुलन खे चुमण जी हवा ते हलण जी इहा उम्र तुंहिंजे ककर थी वसण जी।